स्वागत है आप मन के अपन यूट्यूब चैनल ऑफिशियल साधना मा। संगवारी हो, आज मैं हा आप मन ला चावल और दाल से बने इडली के रेसिपी देने वाला हूँ। तो संगवारी हो, मोर वीडियो मा लास्ट तक बने रहू। संगवारी हो, जैसे कि आप मन ला मैं हा बताए रहे हूँ कि आज मैं हा चावल और दाल से इडली बनाए के रेसिपी आप मन ला बताहूँ करके। तो संगवारी हो, एकर लिए मैं हा चावल और दाल ला भिगा के रख ले रहे हूँ नाइट में। ओला सुबह हो, एमा मैं हा एक पैकेट इनो ला मिला के एला ढक के रख दे रहे हूँ। एला 6 से 7 घंटा तक ढक के रख दे रहे हूँ संगवारी हो। ओकर बाद ये ह बहुत ही अच्छा से फूल के तैयार हो चुके हे। आप मन देख सकत हो, बहुत ही अच्छा से फूल गे हे ये ह। त एला बनाए बर संगवारी हो, मैं ह इडली के सांचा के सहायता से बनाहूँ एला। आप मन के पास इडली सांचा नहीं होही, त आप मन ह जो भी आप मन के पास बर्तन हे, ओकर सहायता से आप मन ह बना सकत हो। त एकर लिए संगवारी हो, मैं ह इडली सांचा म एक लोटा पानी ले ले हूँ और एला अच्छा से गरम कर लेना है। आप मन देख सकत हो, हमर पानी ह गरम हो चुके हे। अब हमन ह जो इडली के सांचा हे, ये जो इडली के सांचा हे, एमा थोड़ा-थोड़ा तेल लगा देबो और तेल लगा के अच्छा से सबो तरफ फैला देबो। मैं ह तेल लगा के अच्छा से फैला दे हूँ। ओकर बाद जो चावल और आटा के जो घोल बना हन, एला चम्मच या कटोरी के सहायता से आप मन ह एमा डाल सकत हव। मैं ह चम्मच के सहायता से एमा डालत हव, आप मन देख सकत हव। बिल्कुल इसी तरीका से सबला डाल के तैयार कर लेना है, सब सांचा में। एकर बाद एला एमा डाल देना है। बारी-बारी से सबो सांचा में ये बिल्कुल ऐसने ही डाल के सबला इसी चढ़ा देना है। आप मन चाहो तो एमा नमक भी ऐड कर सकत हो। मैं ह एमा नमक ऐड नहीं करे हूँ। आप मन देख सकत हव, मैं ह सबो सांचा ला एमा डाल दे हवं और एला ढक के रख देना है 15 से 20 मिनट तक। 15 से 20 मिनट बाद हमर जो इडली है, बहुत ही अच्छा से बन के तैयार हो जाही। त संगवारी हो, हमन ला ढक्कन ला ढके 10 से 15 मिनट हो चुके हे। अब एला हमन ह खोल के देख लेथन। आप मन देख सकत हव, हमर इडली जो है बहुत ही अच्छा से फूल गे हे, बहुत ही अच्छा से पक के तैयार हो चुके हे। एला चेक करे बर आप मन ह चाकू या चम्मच की मदद से इसे चेक करके देख सकत हव। मैं ह चाकू के सहायता से एला चेक करके देखत हव। आप मन देख सकत हव, चाकू म चिपकत नहीं है, एकर मतलब बहुत ही अच्छा से बन के तैयार हो चुके हे। त एला मैं ह अब निकाल लूहूँ। आप मन देख सकत हव, हमर इडली बहुत ही अच्छा से बन के तैयार हो गए हे और यह बहुत ही अच्छा से निकलत हे संगवारी हो। आप मन देख सकत हव, हमर इडली ह बहुत ही अच्छा से बन के तैयार हो चुके हे। आप मन ला मैं ह तोड़ के भी दिखा देत हव। बहुत ही सॉफ्ट और बहुत ही अच्छा बन के तैयार होए हे हमर इडली ह, आप मन देख सकत हव। संगवारी हो, आज के हमर वीडियो आप मन ला कैसे लगिस? अगर अच्छा लगिस होही त वीडियो ला लाइक करहू, चैनल म नए हो चैनल ला सब्सक्राइब करहू। संगवारी हो, कमेंट करे बर झन भुलाहू। त मिलथन नेक्स्ट वीडियो म, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।